शृङ्गसप्तजिह्वतुषेर्षिकः त्रिपादप्रसन्नवदनसुतासीनाशुचिस्मिता स्वाहान्तदक्षिणे पार्श्वे देवीं वामे स्वदां तदा बिभ्रद्दक्षिणहस्तैस्तु शक्तिमन्नं सुजं शुभं तोमरं व्यजनं वामे कृतपात्रं तुदारयन् वेषारूढं जटाबद्धं गौरवर्णं महोजसं धूम्रध्वजं लोहिताक्षं सप्तार्चिः सर्वकामदा आत्माविमुखमासीनम् एवं ध्यायेतु दाशिनम् एष इदेव प्रद्योर्गर्भपूर्वो भुजातस्य गर्भेऽन्तः सविजायमानजगन्क्षमान प्रचन्मुखाः तिष्ठति विश्वतोमुखा ये हे प्राक्मुखाग्ने मम अभिमुखो भव भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सोदकेन भायिना प्रदक्षिणमग्निं प्रसमोष्य अग्निं अलङ्कृत्य अग्नये नमः उत वाहनाय नमः उताशिने नमः कृष्णपत्मने नमः देवमुखाय नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः दक्षिणोत्तरे उत्तरादरे प्राग्धर्वे रक्तिं परिष्णुनादे दण्डन्यञ्जपात्राणि प्रैनक्ति दर्वे आच्छस्थाल्यौ प्रोक्षणपूष्णपात्रैर्ध्वस्वभावितेः आच्छस्थालीमाधायाः आच्छं विलाप्य उदीचोङ्गारान् निरुह्य वेश्वङ्गारे स्वाच्छमधिष्ठुत्य कुशोदकेन वज्ज्वल्याम् धरता गर्भेणैकेनैव वज्ज्वल्याः प्रच्छिद्या प्रक्षाल्य रागग्नवग्नवरप्रहृते शुक्षुवान् अग्नवमृतत्याः तन्मूलेऽर्थण्डं मन्तरदोपाकारं सर्वतो बलसमाहारं मूलेऽर्थण्डमो शुभं दक्षिणतो निधाय शुक्रुत्तरतो निधाय ब्रह्मस्थाने गर्भासनमुपतिष्ठतु अस्मिन् दामोदरं यथाशक्ति दामोदरमूलमन्त्रहवनाख्ये कर्मणि तं ब्रह्माभव ब्रह्माणम् इदमिदमासनं सुखासनम् इध्वं त्रिधा अभिघार्य मूलं मध्ये अग्रतः इध्वं त्रिधा अभिघार्य मूलं मध्ये अग्रतः इध्वं अलङ्कृत्य इध्वमलङ्कृत्य स्वयमलङ्कृत्य ब्रह्माणमलङ्कृत्य सूक्ष्मैः सह एष इदेव प्रजोर्धर्वाः पूर्वो भिजातस्य गर्भे अन्तः सविजायमानजनिष्यमान प्रचन्मुखाः तिष्ठति विश्वतोमुखाः अस्मिन् दामोदरमहामन्त्रयागाख्ये कर्मणि ब्रह्मान् इध्वान् आदत्स्वे आदत्स्वाः इध्वप्रक्षेपणमुहूर्तस्तु मुहूर्तो अस्तो गोपालकृष्णस्वामी भगवान् की जय पुनरुपविश्य आसनात् किञ्चित् उत्थाय पुनरुपविश्याम् एकं द्वे त्रीणि चत्वारि नैऋत्यादीशान्यान्तम् इन्द्राय स्वाहा इन्द्राय तन्नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा प्रजापते तन्नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि सोमाय स्वाहेति उत्तरपूर्वार्ते जुहोति सोमाय स्वाहा सोमाय तन्नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि अग्नेय स्वाहेति दक्षिणपूर्वार्ते जुहोति अग्नेय स्वाहा अग्नेय तन्नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् स्वाहा मध्ये अग्नेय तन्नमः अदितेन्वमुद्गुस्ताः अनुमतेन्वमन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवस्य विदप्रसुवाः प्रधानाज्ञावदेवो ओष्येन् ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाभुमष्टमस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्रृण्वन्नोतविस्सेदसादरग्स्वाहा गणपते तन्नमः ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाभुमष्टमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्रृण्वन्नोतविस्सेदसादरग्स्वाहा गणपते तन्नमः ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाभुमष्टमस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्रृण्वन्नोतविस्सेदसादरग्स्वाहा गणपतये तन्नमः ओम गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाभुमष्टमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानश्रृण्वन्नोतविस्सेदसादरग्स्वाहा
गणपतये नमः ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमिष्टमस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदभिस्सेदसादनक्व स्वाहा गणपतये नमः ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमिष्टमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोदभिस्सेदसादनक्व स्वाहा गणपतये नमः ओम निधीनां त्वा निधपतिं हवामहे कविं कवीनामुपमिष्टमस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सेदसादनक्व स्वाहा निधिपतये नमः ओम प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे कविं कवीनामुपमिष्टमस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सेदसादनक्व स्वाहा प्रियपतये नमः ओम देवीं वाचवजनयन्त देवास्तान् विश्वरूपा पशवो वदन्ति तानो मन्त्रे सुमूर्धन्तवानादेनुरुवागस्मानपतिष्ठते स्वाहा देव्याय तन्नमः नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततन्नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतस्वधां स्वाहा देव्याय तन्नमः ॐ ब्रह्मजिज्ञानं कृतमं परस्ताद्विषेमतस्वतिजो वेनहावः समुद्ध्या उपमा अस्य विष्टसुदच्चयो निर्मसुदच्च विवस्वाहा ब्रह्मणे तन्नमः प्रणो देवी सरस्वती वाजे पर्वाजनीपदे दीनामवत्क्रियवतु स्वाहा सरस्वत्याय तन्नमः इदं विष्णुरवचक्रमे त्रेधानि देवता समूढमत्स्यपाकं सुरे स्वाहा विष्णवे तन्नमः शक्तिमदितमुना पुनन्ति यत्र धीरा मनसा वाचमकृता अत्रात्सकाय शिक्षा निजामसि भद्रेशां लक्ष्मीर्निहिता दिवाची स्वाहा महालक्ष्म्याय तन्नमः काद्रुद्राय प्रचेदसे नैरुष्णमाय तद्विषे ओचेमजन्तमकं हृदे स्वाहा रुद्राय तन्नमः गौरीर्ममाय सलिलानि तक्षत्येकपदे द्विपति सा चतुष्पदे अष्टापदे नवपदे बुभुवशे सहस्राक्षर परमेभ्योमन् स्वाहा गौर्याय तन्नमः जातवेदसे सुनवाम सोममरातीयतो निदहाति वेदः सनः परिषदतु दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरिताज्ञ स्वाहा दुर्गाय तन्नमः ॐ स्वाहा ॐ श्रीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद हर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ओम लम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि तं साक्षादास्मासि नित्यं स्वाहा कृतं वचमे सत्यं वचमे स्वाहा अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानमो शिष्यम् अववच्चातातो अवप्रस्तातो अवोत्तरातातो अवदक्षिणातातो अवशोर्ध्वातातो अवाधरातातो सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा तं वाङ्मयस्त्वं चिन्मयः आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः तं सच्चिदानन्दादितीयोऽसि तं प्रत्यक्षं ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा
सर्वं जगदिदं तत्त्वो ध्यायते सर्वं जगदिदं तत्त्वतिष्ठते सर्वं जगदिदं त्वयि लयमेश्वरे सर्वं जगदिदं त्वयि पृच्छेते तं भूमिरापो नलो निलो नभः तं चत्वारि वाक्पदानि स्वाहा तं गुणत्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः तं मूलाधारास्थितोऽसि नित्यं तं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं तं ब्रह्मा त्वं विष्णुत्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्मभोर्भवस्वरों स्वाहा गणादीं पूर्वमुच्चार्या वर्णादीस्तदनन्तरम् अनुस्वारपरतरः अर्धेन्दुलसितं तारक्ष्णेन्दुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं यकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वाशान्तिरूपम् विन्दरुत्तररूपम् नादसन्धाना सगुंहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकऋषि निच्छति गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा एकदन्तं चतुरहस्तं वाचमं कुशधारिणं रदञ्जवरदं मस्ते बिभ्राणामूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं वक्षानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दुष्टादो प्रकृतेः पुरुषात्परम् एवं जायति यो नित्यं स योगी योगिनां वरः स्वाहा नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शपसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा एतत्तदर्वशीर्षवयोधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्नवाज्यते स सर्वत्र सुखमेतते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते कायवदीयानो दिवसकृतं पापं नाशयते रात्रदीयानो रात्रिकृतं पापं नाशयते सायं प्रातःप्रयुञ्जानो अपापो भवते सर्वत्रादीयानो विघ्नो भवते धर्मार्थकाममोक्षं च विन्दते इदमदर्वशीर्षवशिष्याय न देयं यो यमोहादास्यते तवापियान् भवते सहस्रावर्तनाद्यं यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिमपि सिञ्चते समाक्मे भवते चतुर्थामन्नश्यं जपते स विद्यावान् भवते तेच्छधर्मणवाक्यं ब्रह्मज्ञावरणं विद्या न विवेदि कदाक्षिणेति यो दूर्वाङ्कुरेति स वै श्रवणोपमो भवते यो लाझेर्यजते स यशोवान् भवते य मेधावान् भवते यो मोदकसहस्रेण जते समाञ्छितफलमाप्नोति यत्साध्यं समुद्धरेते सर्वं लभते सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवते सूर्यग्रहे महानुज्ञापतिमासन्निधौ जत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविज्ञात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महापृच्छवायात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषतो एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा गणाधिपतये नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तनं रुधन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततिं महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्महं प्रजल्पतिं प्रभातके हृदि स्मरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रताम् समायुरातिरष्टभूति मभ्युवैति सोचिरात् लक्ष्मी गणेशाय सांघाय सायुधाय सवाहनाय सपरिवाराय इमां पूगीफलनागवल्ली दलद्वय संविदा सकुङ्कुमाक्षितपुष्पैरभ्यर्चितं सकृतं बीजापूरफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा लक्ष्मी गणेश भगवान की गजानन महाराज की जय।